भैया हो देखला हलोगन ई कुंवार बाड़ी, इनकर शादी नइखे भइल और एक के कारण से अभी से प्लास्टिक में बाड़ी। देवरा ढोड़ी चाटना बा, अभी चाटवावे के प्लास्टिक कर तारी। और ये वही ढोड़ी चाटना गाना अइला से कितना लोग बहुत किस्म के ढोड़ी देख चुकल भाई। सही सही बोलिए लोगन, जिंदगी में कभी इतना ढोड़ी ना देख लोग लोगन जितना ये गाना के चलते टिकटॉक पर भाई ढोड़ी देखा होता नहीं। ठीक बा, जितना लोग ढोड़ी उघार उघार बनैले बा लोग, सब लोग के वीडियो नंबर से मिली।